भारत जी जारियत जो मुंहतोड़ जवाब ॾियण खां पोइ पाकिस्तानी स्टॉक एक्सचेंज में भी इन जा ज़बरदस्त असर नज़र अची रहा है। कारोबारी हफ़्ते जे पहिरें ॾींहुं कारोबार जी शुरूआत सां ई स्टॉक एक्सचेंज में ज़बरदस्त तेज़ी नज़र आई। हिक मौक़े ते 100 इंडेक्स में 9,929 पॉइंट्स जो इज़ाफ़ो ॾिठो वियो ऐं 100 इंडेक्स खे 1,17,104 ते ट्रेड कंदे ॾिठो वियो। KMC ट्री इंडेक्स बि 3,020 पॉइंट्स इज़ाफ़े खां पोइ 35,668 ते ट्रेड करे रहियो हो। KMC ट्री इंडेक्स 5% वधण ते कारोबार खे रोकियो वियो, जॾहिं त 100 इंडेक्स में बि तारीख़ी तेज़ी ते कारोबार खे कुझु देर लाइ रोकियो वियो, जंहिं खां पोइ 1 कलाक बाद ॿीहर कारोबार जी शुरूआत कई वई। यादि रहे त पाकिस्तान ऐं भारत विच में थियल ताज़ी छिकताण जो असर स्टॉक मार्केट ते पियो हो। भारतीय हमले खां पोइ स्टॉक एक्सचेंज में 6,000 खां वधीक पॉइंट्स जी घटिताई ॾिठी वई हुई, पर पाकिस्तान तरफ़ां भारत खे ॾिनल भरपूर जवाब खां पोइ कारोबारी हफ़्ते जे आख़िरी ॾींहुं स्टॉक एक्सचेंज में भी तेज़ी अचणु शुरू थी वई, जेके हफ़्ते जी शुरूआत में तमामु घणी बहितर अंदाज़ में ॾिठी वई। असां पंहिंजे नाज़रीन खे हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं त पाक भारत जंगबंदी खां पोइ स्टॉक एक्सचेंज में तारीख़ी तेज़ी आंदी वई आहे। 9,900 खां वधीक पॉइंट्स जो इज़ाफ़ो ॾिठो वियो आहे।